प्रतिमूर्ति स्थापन पर कथा दे कथा रखिरे विधायक ताको पूरण करने उद्देश्य कले जागा चिन्हट। जगतसिंहपुर विधायक अमरेन्द्र प्रधानमंत्री स्वर्गत अटल बिहारी वाजपेयी जन्म जयंती पालन अवसर में जगतसिंहपुर जिलावासी अनुरोध क्रमे जगतसिंहपुर सदर महकुमार प्रधानमंत्री स्वर्गत अटल बिहारी वाजपेयी और जगतसिंहपुर जिला गढ़ी तोलिबा और विकास धारा को आगक नहीं स्वर्गत विष्णु दास प्रतिमूर्ति स्थापन एवं इंग्राजी नूतन वर्षर आरंभ में कार्यकारी हेब बोली कथा देइथिले। कथा रखिछंती जगतसिंहपुर विधायक अमरेन्द्र दास और म्युनिसिपालिटी निर्वाही अधिकारी एवं पूर्त विभाग अधिकारी सहित अनेक सरकारी अधिकारी सहित जगह चिन्हट करने कॉलेज छक निकट में पहुंची भारतर प्रधानमंत्री स्वर्गत अटल बिहारी वाजपेयी प्रतिमूर्ति स्थापन पर जगह चिन्हट करने पर स्वर्गत जगतसिंहपुर विधायक विष्णु दास प्रतिमूर्ति स्थापन पर जगतसिंहपुर डाकबंगला छक निकट में स्वाधीनता संग्रामी गोपबंधु दास प्रतिमूर्ति निकट में जगह चिन्हट सरी बेले अन्यपटे दलित विकास परिषद सभापति शंकर दास अभियोग कर स्वर्गत विष्णु दास प्रतिमूर्ति को स्थानीय जोगधरी किंबा कॉलेज छक निकट में स्थापन करा जे दिने जगतसिंहपुर जिला हेबापई मुख्यमंत्री स्वर्गत विजु पट्टनायक निकट में दाबी करी जिला गठन में मुख्य भूमिका ग्रहण करते स्वर्गत विष्णु दास एवं जिला हेबा परे सेही विष्णु दास जगतसिंहपुर जिलार विकास दुई पाद आगक बढ़िबारे मुख्य भूमिका ग्रहण करते से विष्णु दास देहांत पर दलित विकास परिषद सभापति शंकर दास बीजेडी सरकार समय अनेक थर स्वर उठाई अनेक थर जिलापाल कार्यालय सम्मुख में हजार हजार दलित परिवार को नहीं रणहुंकार देइछंती। हेले विगत सरकार समय जो भाव प्रतारणा करते विगत बीजेडी विधायक निजर पतियारा कमिजा भय निजर दबदबा को जाहिर करने को स्वर्गत विष्णु दास प्रतिमूर्ति स्थापन पर कौन पदक्षेप नेले नहीं कि शुणिले नहीं। वर्तमान सरकार बदलिबा परे जगतसिंहपुर विधायक अमरेन्द्र दास कथा देइथिले स्वर्गत विष्णु दास जड़े कर्तव्यनिष्ठ प्रयास और जिला गढ़ी तोली जिला को विकास धारा को आगक नहीं जगतसिंहपुर जिलार विश्वकर्मा तथा जिलार बिंधाणी कहुवा स्वर्गत विष्णु दास प्रतिमूर्ति स्थापन पर कथा देइथिले जहाँ एवं पूर्ण होगाकू जाउछि जहां नहीं विष्णु प्रेमी मानक मन में एक विराट खुशी आनी देइछि। हेले विष्णु प्रेमी मानक और दलित विकास परिषद सभापति एक अभियोग रही स्थानीय जोगधारी नचेत कॉलेज छक निकट में स्वर्गत विष्णु दास प्रतिमूर्ति स्थापन करी एभली तेज आगक विष्णु प्रेमी और दलित परिवार विधायक अमरेन्द्र दास उपर आस्था प्रकट करी और विधायक अमरेन्द्र दास हाथमुठा को टाण करने पूर्ण समर्थन देवे बोली गणमाध्यम आगे प्रतिक्रिया रखिंट। तेज देखिबार अछि विधायक स्वर्गत विष्णु दास प्रतिमूर्ति क्यों स्थान में स्थापन करा जाउछि। जगतसिंहपुर जिलूर संग्राम किशोर पट्टनायक रिपोर्ट तोफान एंटरटेनमेंट न्यूज। आपण आमे जोडी ठिया हिचे कॉलेज छक बहुत सुंदर जगहटी अच्छी भारत रत्न अटल बिहारी वाजपेयी जी निकटरे जन्म जयंती समस्त आम पालन करें। सदर महकुमारे प्रतिमूर्ति नहीं जगतसिंहपुर जिले में पारादीप रे छाड़े आ कौटी ना एवं विशेष दुख एवं परितापर विषय सदर महकुमारे नहीं जहाँकर जीवनटी छात्र जीवन रु शेष पर्यंत देश मातृकार सेवार ही कटी तेणु खूब शीघ्र आमर तो सरकार वाजपेयी जी प्रतिमूर्ति सांसन करी तार कार्य आरंभ कर सारी तेणु प्रतिष्ठा कौटी हम एवं मु एग्जीक्यूटिव अफिसर मैडम को अनुरोध करथिले से आसीथिले एवं अन्यान्य विभागर अधिकारी माने आसथिले बर्तमान सुधा जहाँ समस्त मतामत यही जगहटी भल हम तेणु ये वाजपेयी जी प्रतिमूर्ति व्यवस्था कराउछ एवं स्वर्गत विष्णुबाबूर प्रतिमूर्ति आम सान बजार जो पूर्व देखिक आसिलु सेठी करने आमर कार्यक्रम चली। शंकर दास सभापति दलित विकास परिषद ओडिशा। आपन दिने स्वर उठे जगतसिंहपुर जिला को गढ़ी जिलार बिंधाणी स्वर्गत विष्णु दास आपण मैंने देखु जदि विष्णु दास न था हे तो आज जगतसिंहपुर जिला तार मान्यता पाई न था कारण जगतसिंहपुर जिला पुनर्गठन में प्रमुख विधान थे स्वर्गत विष्णु दास जे कि आमर प्रभातपुर से विजुबाबू पाखे अड़ी बसते जगतसिंहपुर जिला कहतु नथुबा मो विधायक पद को मोर इस्तीफा तो 1993 मसीह जिला मान्यता पाइल
ଆଜି ଯଦି ପ୍ରଗତି ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାରେ ଯଦି ମାନ୍ୟତା ପାଇନଥା ଆଜି ତ ପ୍ରଗତି ହେଇପାରିନଥାନ୍ତା। ବିଷ୍ଣୁ ଦାସ ଥିଲେ ପ୍ରଗତିର ସାରଥୀ। ତେଣୁ ବଡ଼ ଦୁର୍ଭାଗ୍ୟଜନକ ଘଟଣା। ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ପ୍ରାୟ 4 ବର୍ଷ 5 ବର୍ଷ ହେଇଗଲାଣି। ଆମେ ଅହରହ ସଂଗ୍ରାମ କରୁଛୁ ସ୍ୱର୍ଗତ ବିଷ୍ଣୁ ଦାସଙ୍କର ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାରେ ସ୍ଥାପନ କରିବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ବାସ୍ତବରେ ରାଜନୈତିକ ଅବହେଳାରେ ଏଇଟା ହେଇପାରେନି। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ 1.5 ବର୍ଷ ତଳେ ସେତେବେଳେ ବିଜେଡ଼ି ଶାସନ ଥିଲା। ବିଜେଡ଼ି ଚାହିଁଥିଲେ ବି ଆନ୍ତରିକ ଯଦି ବିଧାୟକ ପ୍ରଶାନ୍ତ ମୁଦୁଲିଆଙ୍କ ଥାନ୍ତା ଆଜି ତାଙ୍କ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ହେଇପାରିଥାନ୍ତା। ଆଜି ଏପରି ଜାଗାକୁ ଆମେ ଆସିନଥାନ୍ତୁ, ହେଇପାରିଲାନି। ତାଙ୍କର ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ହେଇତା ଅମରେନ୍ଦ୍ର ଦାସ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ସ୍ଥାପନ କରିବା ପାଇଁ 2-3 ଥର ଯେଉଁ ପ୍ରତିଶ୍ରୁତି ଦେଇଛନ୍ତି ଆମେ ତାକୁ ଆନ୍ତରିକ ଧନ୍ୟବାଦ ଦେଉଛୁ। ମୁଁ ଆଶା କରିବି ଗତକାଲି ଯେଉଁ ଜାଗା ସ୍ଥିର ହୋଇଛି ବା ନିର୍ଦ୍ଧାରିତ କରାଯାଇଛି ସେ ଜାଗାଟା ସୁଇଟେବୁଲ୍ ଜାଗା ନୁହେଁ। କାହିଁକି ନା ଯେଉଁ ଲୋକର ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲା ଗଠନରେ ପ୍ରମୁଖ ଭୂମିକା ଥିଲା, ଯାହାଙ୍କର ସହଯୋଗରେ ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲା ଆଜି ଗୋଟେ ବଡ଼ ଆକାର ଧାରଣ କରିଛି। ତେଣୁ ସେ ଲୋକର ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ଜାଗା ସେଠି ଜିଲ୍ଲା ପ୍ରଶାସନିକ ମାନ୍ୟବର ବିଧାୟକ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ। ଯଦି ମୋର ବ୍ୟକ୍ତିଗତ ମତ, ଯଦି ତାଙ୍କର ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ସ୍ଥାପନ କରିବେ ତାଙ୍କର ସ୍ୱର୍ଗତ ବିଜୁ ପଟ୍ଟନାୟକ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ପାଖରେ ତାଙ୍କ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ରଖନ୍ତୁ। କାରଣ ବିଜୁଙ୍କ ହାତ ତିଆରି ମଣିଷ ଥିଲେ ସ୍ୱର୍ଗତ ବିଷ୍ଣୁ ଦାସ। କିମ୍ବା ଜଗତସିଂହପୁର କଲେଜ ଛକ ପାଖରେ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ସ୍ଥାପନ କରନ୍ତୁ। କିମ୍ବା ଆମର ଯୋଗଧାରୀ ପାଖରେ ଯେଉଁ NH-55 ଯେଉଁ କନେକ୍ସନ୍ ହେଇଛି ସେ ଜାଗାଟା ବହୁତ ବଢ଼ିଆ ସୁଇଟେବୁଲ୍ ଜାଗାଟା, ସେ ଜାଗାରେ କରନ୍ତୁ। କଲେ ମୁଁ ଭାବୁଛି ବିଧାୟକକୁ ଯେଉଁ ବିଷ୍ଣୁ ପ୍ରେମୀମାନେ ଅଛନ୍ତି ଅକୁଣ୍ଠ ସମର୍ଥନ ଦେବେ। ଆଗାମୀ ଦିନରେ ଆମେ ଚାହିଁବୁ ତାଙ୍କ ହାତ ମୁଠା କେମିତି ଟାଣ ହେବ। କିନ୍ତୁ ଯଦି ଚକ୍ରାନ୍ତ କରି ଯାଇକରି ତାଙ୍କ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ଯେଉଁ ଜାଗାରେ ଅଛି ଆପଣଙ୍କର ଡାକମଙ୍ଗଳା ଛକରେ ଦେଖିବେ ଗୋଟେ ବିରାଟ ଯେଉଁ ଗଛ ଅଛି, ସେ ଗଛ ମୂଳେ ଆପଣମାନେ ଦେଖିବେ ଲୋକମାନେ ଦୈନିକ ପରିଶ୍ରା କରୁଛନ୍ତି। ସେ ଗଛ ମୂଳେ ଯେଉଁମାନେ ଖାଉଛନ୍ତି ଦେଖିବେ ଯେଉଁ ମୋଚିମାନେ ସମ୍ପ୍ରଦାୟମାନେ ସେଠି ଜୋତା କାମ କରୁଛନ୍ତି, ସେଠି ହାତ ଫାତ ଦେଉଛନ୍ତି, ସବୁ ଅଳିଆ ମୂଳିଆ ଜିନିଷ ପକାଉଛନ୍ତି। ସେଠି ବି ଅତୀତରେ ଦେଖିବେ ସେଠି ଲୁହା ଗ୍ରିଲ୍ ଥିଲା, ତାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇଛନ୍ତି। ଆପଣ ଯାହା କଲେ ତ ଭାଙ୍ଗିବେ ସେ ଲୋକମାନେ। କାରଣ ଜଗତସିଂହପୁର ଜିଲ୍ଲାଟା ଯେଉଁ ପ୍ରକାର ସୁସ୍ଥ ଭାବରେ ହେବା କଥା ହେଇପାରେନି। ତେଣୁ ମୁଁ ପୁନର୍ବାର ନିବେଦନ କରୁଛି, ପୁନର୍ବାର ଅନୁରୋଧ କରୁଛି, ପୁନର୍ବାର ଅପିଲ୍ କରୁଛି ମାନ୍ୟବର ବିଧାୟକ ଜଗତସିଂହପୁରକୁ ସେ ତୁରନ୍ତ ଗୋଟେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଜାଗାରେ ତାଙ୍କ ପ୍ରତିମୂର୍ତ୍ତି ସ୍ଥାପନ କରୁ ଯେଉଁମାନେ ଲୋକଲୋଚନକୁ ଆସିବେ। ତେଣୁ ସେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଜାଗା ହେଉଛି କଲେଜ ଛକ କିମ୍ବା ଯୋଗଧାରୀ ପାଖ, ଯେଉଁଗୁଡ଼ାକ ନ୍ୟାସନାଲ୍ ହାଇୱେ ଆଉ ଜଗତସିଂହପୁର ରୋଡ଼ ଯେଉଁ ତ୍ରିଛକି ଅଛି ସେ ଜାଗାରେ କଲେ ବିଷ୍ଣୁ ପ୍ରେମୀମାନେ ତାଙ୍କ ପାଖରେ ତାଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବେ, ସମର୍ଥନ ଦେବେ। ଧନ୍ୟବାଦ।